तसकं हे छिपिं आसक्त जुइ मते धकाः धाः, उके जक प्यपुने मते धाःगु नं हे थुके नं थिर मखु धाःगु। आः छु धकाः धाल धाःसा, ए मनुष्यपिं धकाः छम्ह मनूत सुनां धाल थन धाःसा, त्रिरत्न नामोच्चारण पण्डित कविकारराज वज्राचार्य इति धाःम्ह थ्व चाहिँ नि कवि, थ्व च्यूम्ह चाहिँ नि छु ला कवि वज्राचार्य जुल, वया नां तया मत। थ्वया नां त्रिरत्न नामोच्चारण धकाः धाइ। उकिं बुद्ध धर्म संघयात झीसं लुमंके माल। उकिं जुयाः छु सीके माल ले धकाः धाःसा थ्व थिर मखु हे संसार खः। उकिं जुयाः छु ला स्वःवः मनुष्यं नं धाल, ए मनुष्यपिं, छिमिसं थ्व संसार धकाः धयागु पति धात्थें थिर जूगु मखु, धात्थें मतलब छु ला धाःसा न्ह्याबलें दयाच्वनीगु धकाः छिमिसं मतिइ तये मते। उकिं थिर मखु थ्व संसार, ए मनुष्यपिं, थन स्वः वा, छिमिसं स्वयाः बिचाः या धाःगु का। म्हिगः वल, थन वल जन्मया भूमिसं धाःगु छु धाःगु धाःसा, झीपिं म्हिगः नं जन्म जुया हं, सिनावन। थौं नं जन्म कयाच्वन हं, हला। थ्व धाःगु छु धाःसा, थ्व थासय् म्हिगः नं जन्म जुया, आः नं सिनावन, हानं नं जन्म जुया थ्व भूमिसं पर्वतं क्वब्वाः वल खुज्वल संसारं धाःगु छु धकाः धाःसा, पर्वतं क्वब्वाः वल धकाः धयागु झी थ्व हे संसारिक दुःख हे धाःगु का। संसारय् वल, हानं जन्म जुल, हानं सित, हानं जन्म जुल, हानं यःमयःयात फुक्कंयात, फुक्क जि जिगुयात फुक्कसित नं मनुष्य धकाः धाल धाःसा, हला, यःमयः यायेगु, जि जक दय्केगु, जि जक नयेगु, जि जक त्वनेगु धयागु फुक्कं यात, फुक्क यात थाय् धाःसा व हानं दुगु नं मखु व। तर व धयागु चाहिँ नि थ्व चले जुयाच्वं खुज्वल संसार धाःगु पति देव जुयाः नं जन्म कया झीपिं, हला, मनुष्य जुयाः नं जन्म कया, दैत्य जुयाः नं जन्म कया, अथें तुं पशुपंक्षी जुयाः नं जन्म कया। उकिं जुयाः नरकय् नं झीपिं च्वने धुन, प्रेतय् नं च्वने धुन। थ्व चाहिँ नि छु ला हितु हिला वइगुलिं थ्व खटगति संसार धाइ का। खटगति संसार धयागु खुज्वल संसार धाःगु दु। झी धापू पुलां भाय् खुज्वल धकाः धयागु खुगू संसारय् झीपिं हितुबलय् जक हिला वयाच्वन। यद्यपि अथवा छु धाःसा थन प्रेत धकाः धयागु गय् धकाः धाःसा थः जक नयेगु कतःपिन्त सुं हे नकेगु मखु हला। फुक्कसिगु मतलब छु धकाः धाःसा भाग नं थःम्हं तुं नयेगु, कतःपिन्त नकेगु मखु हला। आसक्ति भाव धायेमाल का। आसक्ति भाव जुल ला छु जूगुनि ले धकाः धाल धाःसा प्रेत जुयाः जन्म जूगुनि धयागु पति थन बुद्ध धर्मया साहित्यय् दु का। अय् जुया निंतिं छु धाःसा आसक्ति भाव जुल ला थथे यानाः झीपिं मेगुलिं जन्म नं काये धुन, अथवा मां स्याना, अबु स्याना, मतलब आदि इत्यादि याना मखु मखु याना कतःपिन्त दाया पाला, अथवा छु छु मतलब छु धाःसा कतःपिन्त दुःख बी, जिक्क दुःख बियाः झीपिं नरकय् नं बास याना वये धुन जुइमाः। हला? अले झीपिं ततःसकं बबांलाक ज्या यानाः झीपिं द्यः जुयाः नं जन्म जुल जुइमाः। हला? अथवा झीपिं मतलब तसकं तःमबीपिं जुयाः तसकं हे मतलब छु धाःसा झीसं बर्बाद जक ज्या यानाः झीपिं छु धाःसा थ्व प्रेत यक्ष लोकय् नं जन्म जुल अथवा असुर धकाः धाइ। हला? असुर लोकय् नं जन्म जुल जुइमाः। अले झीपिं धर्मकर्म यानाच्वंगु जुयाः मनुष्य लोकय् नं जन्म जुल जुइमाः। हला? अथवा चाहिँ नि छु धाःसा पशुपंक्षीगुलिं नं जन्म जुल जुइमाः। थ्व जक हितुमतु हिला वःगु जुयाः पर्वतं क्वब्वाये थें खः हं थ्व। थ्व संसार चचा चचा हिलाच्वन। उकिं जुयाः छलपोल तं नमामि देव धकाः धाः, छलपोल बुद्ध धर्मयात जिं नमस्कार याना लुमंकाच्वना, छिमिसं नं लुमंकि धाःगु पति भाव जुल। अले थिर मखु थ्व संसार याव दान पुण्य धकाः धाःगु छु धाःसा दान पुण्य धकाः धयागु पति झीत लुमंकेगु धकाः धयागु हे पुण्य लुमंकेगु। व पुण्य छु यायेगु धाःसा दान यायेगु। दान धयागु यक्व दान दु, उकथं धया ध्यबा जक दान बीगु दान मखु, अथवा सम्पत्ति दान बीगु जक दान मखु। आः जस्तै कि छु धाःसा सुनानं विद्या दान बिल का, मस्यूम्हय्सित भिंगु खँ कन का, व नं दान हे का, हला। अले मखु लँय् वनाच्वंम्हय्सित भिंगु लँय् छ्वत का, व नं दान हे का, हला। छुं मसियाच्वन वइत थुइका बिल, व नं ज्ञान का, हला। अले वइत चाहिँ नि छु धकाः धाःसा नये मखंम्हय्सित छवाः छकूचा झीसं नकेगु धाःसा व नं दान का। थ्व दान पुण्य याये सय्‌की, व नं छु धाःसा नुगः मस्यक्क दान पुण्य याये सय्‌की। उकिं चाहिँ नि छु थिर मखु थ्व संसार छं सीकि, थ्व चाहिँ नि छु ला धात्थें दइगु पति मखु। छं मुंकातःगु गुलि नं सम्पत्ति खः, व नं मदयावनीच्वनीगु। छ हे मदइ धाल धाःसा छं दय्‌कातःगु गुलि वस्तु विस्तु खः, व नं छं भोग याये खनीगु पति मखु, ताकालं छं भोग याये खनी मखु। उकिं चाहिँ नि भचा भचा छं दान चित्तया, त्याग चित्तया, अथवा छुं बीगु चित्तया छं मतलब छु धाःसा पुण्य मुंके सय्‌के माल धयात। थिर मखु थ्व संसार याव दान पुण्य, दान पुण्य याये सय्‌की, हला। दान पुण्य इष्टबन्धमेव सु नं मरु। व दानया गु पुण्य वइगु खः, व धयागु छु धाःसा प्रीति सुख वइगु धयागु छु धाःसा जिं उखुन्हु छु धकाः धया धाःसा नये मखंम्ह, प्यन्हु नये मखंम्हय्सित झीसं जा छकः दान बी फत धाःसा वं जा नयेगु खनाः झीपिं हर्ष जुइगु जुयाच्वन, हला। व हर्ष जुइगु छु धकाः धाल धाःसा वं जा नयाच्वंगुलिं हर्ष जुइ धकाः प्रीति सुख का व। हला, मस्तय्त आः झीसं छम्ह मचायात छु धकाः धाःसा स्कुलय् छले पहिला लात धाल ला झीसं हर्ष वल नि। गनं वः व हर्ष? छाय् धकाः धाःसा झीसं वइत मस्तय्त ब्वंकातये, वं ब्वन फुक्क यात। व रिजल्ट त वये वइ नि। तर अय्सां नं झीसं पहिला लात अथवा मचा पास जुल धाल ला झीत सुख वल नि। अथे प्रीति सुख वय्केत झीसं नं छुं ज्या यायेमाः, गु मतलब छु धाःसा धर्मकर्म यायेमाः, व धइगु छु धाःसा दान पुण्य थें तुं इष्ट बन्धु धकाः धइगु पासापिसापिं सुं नं मरु हं। व हे छम्ह जक पासा खः, गुकी मतलब झीसं भिंगु यात धाःसा झी भिं जुयावनी, मभिं यात ला मभिं जुइ। उकिं जक दान याये धइगु हे पासा खः। मेव सुं नं मरु धाःबलय् मेपिं सुं हे पासा वइ मखु हं। झीगु जीवन गय् ले धकाः धाःसा लंखया भमला थें च्वने दत खछि धाःगु छु धाःसा पपचा थें धाःगु का। लंखया भमला धाःगु पति लः पपचा थें ज्याःगु का। हला? व पपचा वा वइबलय् पट्ट वनी वइ नि। तत्त तःजि उलि जक हं झीगु जीवन। वयां अप्वः मरु धाःगु का। आ, गुलि जक छ्यन का, व धाःगु स्यू ला? थ्व सासः दुहां वनाः प्याः मवं ला झीपिं सीपिं नि। हला? थ्व दुहां वं प्याः मवः थें तुं प्याः वः, आ, थ्व सुइँक प्याः वये धुंकल, व सुइँक हानं साले मफुत धाल, झीपिं हानं मन्त। उलि तक प्वः मरु झीगु जीवन। अय्सां झीपिं छु धकाः धाःसा न्ह्याबलें नं म्वानाच्वनी, भचा रोग जूसा ग्यात ग्यात धकाः धायेगु, यक्व म्वाये मास्ति वनी। त छ्यन त लुमंकी धकाः धाःगु का। झीगु पपचा तज्याइ थें तुं पलक्क पपचा वल, पलक्क तज्यात। उलि प्वः मरु झीगु संसार, जीवन। उकिं जुयाः लंखया भमला थें उलि जक च्वने दु झीपिं, पलख जक च्वनेगु धाःगु का। आ, पलख च्वनेगु धायेबलय् आ छलपोलपिन्त मतिइ ली छु धकाः धाःसा झीपिं उलिमछि वर्ष च्वनाच्वना, बगर पलख च्वना धकाः धाइ, व मखु का। व धइगु छु धकाः धाःसा आ छगू धायेका। छम्ह की छम्ह जन्म जुइ का ला। व की छम्हय्‌सित जन्म यात धकाः धाल ला, वइ मांनं तुरन्त हे व तःधिकः जुइ, स्वस्वं तःधिकः जुयाः तता जुयाः ब्वइ बिया वनाच्वं झीसं खः नि की, हला। व की हानं घुलि हे च्वनीम्ह धकाः व। अले मनुष्य ला छन्हु निन्हु च्वनीगु, वइत धात्थें लहिना तये फःसा, च्वँ, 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 पटक्क सी का। आ, वइ सियां ला झीपिं गुलि म्वाः, गुलि म्वाः का ला। मम्वाः ला? तर हिसाब यायेबलय्। तर वइगु पति नं छु धकाः धाःसा व न्यान्हु प्वायेबलय् व गपाय् धकाः गपाय् हाकः का। खिचातय् नं छु धकाः धाःसा अप्वः म्वाइबलय् 13 ति म्वाइ, 14 ति म्वाइ खिचात। आ, खिचातय् 13 14 म्वाःबलय् गपाय् हाकः यानाः म्वाः थें च्वने। व थें तुं हे खिचातय् संसारय् 13 म्वायेबलय् ताःहाकः थें च्वं थें तुं झी नं 100 दँ म्वायेबलय् ताःहाकः थें च्वं का। झीगु 100 दँ धकाः गथे हिसाब यानातःगु धकाः धाःसा देवतापिनिगु पति अथवा मतलब देवतापिन्थाय् जन्म जुइबलय् इमिगु चच्छि न्हिच्छि धइगु गुलि धकाः धाःसा झीगु 100 दँ दत ला इमि चच्छि न्हिच्छि वनीगु का। झीगु 100 दँ पुल ला इमि चच्छि न्हिच्छि तिनि वनीगु का। आ, गपाय् हाकः जि धायेबलय् झीपिं ला छु धाःसा द्यःथाय् न्ह्यःने चच्छि न्हिच्छि म्वाइपिं का झीपिं। व नं 100 दँ म्वात ला चिन का। 50 वर्ष म्वात ला न्हिनय् छकः जक तुं धाये सिधल का। धाः व धइगु भमला थें मखु ला झी। लःया पपचा थें ज्याःपिं झीपिं। धायेबलय् व धाः उके छ्यन मात्र प्वः मरुपिं झीपिं। उकिं जुयाः छु धाःसा लंखय् उलि जक च्वने दु खछि, खःछिं धाःगु का थ्व। उलि जक च्वनेगु खःछिं थन छुं नं मरु। उकिं तन्नमामि बुद्ध धर्म संघ धकाः धाल। अले गु मतलब छु धाःसा थ्व धर्म कार्य जिं बुद्ध धर्म संघयात लुमंकेगु खः, व नं छगू खँय् धर्म कार्य जिं धर्मया ज्या धकाः लुमंके हं जिं। हला, थ्व धर्म कार्य खः धकाः जिं भाला पी, छाय्धाःसा वयात बुद्धयात लुमंका जिं, धर्मयात लुमंका, संघयात लुमंका, वसपोलपिन्त लुमंके मात्रं जिं नं मतलब छु ला धर्म कार्य जिं, धर्मया पलाः छीत, पुण्यया पलाः छीत, भिंगु पलाः छीत जिगु लागि छगू सहायक मार्ग जूनि। छाय् ले धकाः धाःसा धर्म, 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 कर्म, धर्म नं तनीवं धाःगु छु धाःगु धाःसा, न्ह्याबलें धर्म हे जक खँ ल्हानाच्वन धाःसा, धर्म हे जक ज्या यानाच्वन धाःसा, पुण्य हे जक ज्या यानाच्वन धाःसा, उके तनावनी धकाः, उके दुनावनी धाःगु का। झी दुने पाप, पाप जक यात ला, छकः पाप यात ला, व पाप मदय्केत हानं मेगु पाप यायेमाल, पाप, पाप, पाप जुल, पाप यानाः दुनावनी का झीपिं। धर्म यात ला, धर्म, धर्म, धर्म यायां या धर्म हे दुनावनी का झीपिं। धायेबलय् उकिं थन छु धाःसा धर्म, व धर्म, धर्म कर्म गु याःगु खः, व धर्मय् तुं झीपिं लाःवनी। मखु, झीपिं पापय् जक यानाच्वन धाःसा व पाप कर्म गु, पाप कर्म धयागु पाप ज्या खः, पापया ज्या यानाच्वनागुलिं झीपिं पाप ज्या यानाच्वन भय जूवनी हं। धाःगु थ्व धाःगु, व अर्थ बियातःगु झीत। छिमिसं धर्म जक यानाच्वन धाःसा छिपिं धर्मय् लाःवनी, मखु पापय् यानाच्वन धाःसा पापय् नं तनी छिपिं, तनावनी, खने दइ मखु छिपिं। उकिं चाहिँ नि छु धाःसा थ्व नं सीकि धकाः धाल। स्यना व कना व छुं हे भाःपे मफुत धाःगु सि हे स्यू हला। व जुल धाःसा गुलि स्यन, गुलि कन, जिं मतलब छु धाःसा न्यनां न्यना फुक्कं धया, तर ज्या याये मसः जिं। धाःगु छु धकाः धाःसा पुण्यया नं खँ न्यना, थथे जुल ला पाप धकाः धयागु नं जिं भाःपे हे मफुत। थ्व छु जुयाः जूगु धकाः व थःम्हं थःत तुं धाल का। उकिं परमेश्वर स्वरूपा धकाः धाः, समरपा धाः, स्मरण याना धाःगु। परमेश्वर धकाः धाः, व भगवान बुद्धपिन्त स्मरण याना थ्व थुइकाः ज्ञान दइगु मतलब छु धकाः छलपोलं अथे धयागु पाप खः, धर्म खः धकाः धयागु छलपोलं गु कना बिज्यानागु पति खः। व चाहिँ नि छु धकाः धाःसा थुइकाः ज्ञान दइगु खः हे खः थ्व धकाः जिं भाःपे धुन। उकिं तर छु धाःसा थ्व खँ नं थुइकी मखुम्ह, ज्ञान नं याइ मखुम्ह धाल धाःसा व अलसीम्ह मनू धाइ का। व अलसी जुल, अज्ञानी जुल धाल धाःसा वं मतलब छु ला धर्म धयागु खनी हे मखु। अज्ञान धाःगु पति छु धाःसा झीसं अर्तिबुर्ति ब्यूगु पति नं न्यनी मखुम्ह, अथवा थःम्हं खः वा थ्व धकाः नं धाइ मखुम्ह, अथवा छुं बिचाः यानाः, ए, थ्व ठीक, थ्व बेठीक धकाः नं छुटे याये मफुम्ह, अय्‌म्हय्‌सित अज्ञान धकाः धाइ का, अज्ञानी धाइ का। उकिं व अज्ञानी धकाः धयागु ज्ञान मरुम्ह व अथवा अलसीम्ह, कन्हय् याये का, अले याये का, धर्म धकाः धयागु अले याये, कन्हय् याये, थथे याये, अथे याये धाधां धाधां झीपिं ला वनाच्वनी नि, जीवन ला वनाच्वनी। तर थुले याये, कन्हय् याये, कन्हय् याये धकाः हां हां धाइगु नं मदु नि। धर्म कर्म यायेगु धकाः धयागु पति ला बुराबुरीबलय् जक यायेगु का धाइ नि, ला न्ह्याम्हसिनं धाइ नि। ल्याय्म्हबलय् ला कमाय् यायेगु का, ल्याय्म्हबलय् ला जोश पिकायेगु का। खः, ल्याय्म्हबलय् कमाय् नं यायेमाः। तर छु धाःसा धर्म अनुसारं कमाय् यात धाल धाःसा झीपिं थिर जुइ जुयाच्वन का। अले कमाय् नं यात का, तर छु धाःसा वं छुं हे वास्ता मयात धाल धाःसा कमाय् याये फइ मखु का वं। उ चिज अय् का। उकिं जुयाः झीसं कमाय् यायेगु धकाः धयागु झीसं छु धाःसा, झीपिं आः छगू खँय् शाक्य बज्राचार्यपिं जुयाच्वना, झीसं छु याना धाःसा, न्हापां शिक्षा छु कयाच्वना धकाः धाःसा, ला ममिया नि झीसं। हला, कमाय् जक याना जुइ, ला नं मी ज्यू नि, ला मिला कमाय् मज्यू ला? हला, हतियार ममिया नि झीसं, मिया ला, ममिया नि। हला, अथे नं झीसं बिख अय् ममिया नि। थ्व थ्व मतलब छु धाःसा गु ज्या यानाः कतःपिन्त मतलब बेफाइदा जुइ, कतःपिन्त मतलब छु धाःसा मभिं जुइ, व थःत नं छु धकाः धाःसा ला मीबलय् छु यायेमाल, मनू सिया, प्राणीपिं सियायेमाल। अय् ज्या झीसं मयाना। व धयागु छु धकाः धाःसा भिंगु ज्या जक यानाच्वने, थःगु सम्यक ज्या जक यायेगु। हला, कतःपिन्त नं मस्यंक, थःत नं मस्यंक, समाजयात नं भिंक जक ज्या यायेबलय् व ज्या यायेगु खः ल्याय्म्हबलय् का। उकिं वइत नं धर्मया हे कार्य भाःपियाः ज्या यायेमाः। मखु, छुं नं मयासें जिं हे नये, जि हे च्वने, थ्व वास्ता नं मरु धकाः धायेबलय् छु जूनि, बुरा जुइबलय् छु जूनि धकाः धाःसा, धर्म याये धकाः बुरा न्हापा ल्याय्म्हबलय् ला धयागु खः। न्हाय्पनं मताः वं धाः, छु धाः, छु धाः। आखः ब्वनेत मिखां हे मखं धकाः धयां, हानं त्यानु स्वं धकाः, थ्व त्वः जक ततं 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 वं चाहिँ नि छु धाःसा धर्म याये फइ मखु। उकिं जुयाः थ्व धर्म धकाः धयागु चिज छु धकाः धाःसा, अलसी जुल धाःसा अज्ञानीपिन्सं याये फइ मखु धकाः धयागु पति जुल का। अन वया प्याःगु खिपः गथि फ्यन थें पाप फुके स्वःवने धा, प्याःगु खिपः धयागु थपाय्सकं गथः फ्यन धाःगु का। हला, प्याःगु खिपः गथः फ्यन साप हे थाकु का, छकः फ्यनाः छकः स्वयेमाल का झीसं नं। जिं ला फ्यने धुन हला, झीसं नं मेमेपिन्सं फ्यने मन्वःसा। व न्याक्क चितातःगु गथः प्याइ नि हला, यक्व दय्क लखं प्याइ। व छकः फ्यनाः छकः स्व, फ्यनां फ्यने फइ मखु का। तसकं थाकु का। व धाःगु का। प्याःगु खिपः व गथः फ्यने थें तुं थ्व पाप नं फ्यना छ्वयेमाल झीसं। धाःगु मतलब छु ला, थ्व पाप याये साप हे अःपु, पुण्य याये धयागु थाकु। उकिं जुयाः थ्व गथे गथः फ्यने थाकु खः, व थें पाप फ्यने थाकु खः। अय्सां नं जिं मतलब छु ला, गथे व थाकुसां नं जिं फ्यना थःत माःमाः वल, काःवनी व। हला, आः व खिपः फ्यना हला, झीत माःमाः ज्या तरे याइ। थें नं तुं व पाप नं फुके स्वः वनी। अय् यायेत जिं बिचाः याये धाःगु जुयाच्वन। उकिं जुयाः छु यायेमाल? सक्व फक्व पुण्य यानाः भाग्य दय्के स्वः वने हं। छु धकाः धाल धाःसा भाग्य धकाः धयागु पति नं दय्के माः का। छाय् धाःसा भाग्य मरुपिं मनूत नं मज्यू का। उकिं पुण्य यात धकाः धाल धाःसा वया लागि मेमेपिन्सं नं वइत चाहिँ ज्यूम्ह खः, भिंम्ह खः, विश्वास याये बहःजूम्ह खः, थ्व मतलब छु ला समाजय् थुइत प्रतिष्ठित याये बहःजूम्ह खः, अथवा थ्व समाजय् मतलब छु ला धाःसा भिंम्ह मनू खः धकाः थ्व मतलब छु ला धाःसा फुक्कसिनं पत्याः यात ला छु धाल धाःसा व चाहिँ नि छु ला धाःसा भाग्य दुम्ह धकाः धाइ का। उकिं जुयाः झीथाय् भाय्‌बलय् भाग्यमानी जुइमा धकाः धाइ नि हला। व भाग्यमानी जुइमा धकाः धाः, छन्त मतलब छु ला धाःसा सुख जुइमा, छं मतलब निरोगी जुइमा, छं मतलब छु ला धकाः धाल धाःसा आयु बल्लायेमा, छं सकसितं नं मतलब भिंगु कामना याये फयेमा धाःगु, व भाग्यमानी जुइमा धाःगु। भाग्यमानी जुइमा धकाः धयागु नयेत्वने पुन्यु जक धाःगु मखु का। खला नयेत्वने पुन्यु नं आदि इत्यादि पूर्ण जुइमा, छं भिनेमा, छं जीमा धाःगु ला खः। तर फुक्कसिगु खँ ल्हायेगु धकाः धाल धाःसा मेपिन्त नं छं मतलब धाःसा करुणा तये फय्केमा, मेपिन्त नं भिंगु चित्त छं दय्केमा धकाः धाःगु। उकिं उलि भाग्य जक दत धकाः धाःसा वइ छु धन्दा ले? धाःगु चाहिँ नि छु धकाः धाःसा थःम्हं कमाय् नं याये धुन, फुक्कं याये धुन धाःसा वइ छु धन्दा वया? छाय् धाःसा धन्दा छु धाःगु धकाः धाःसा मखुथाय् ला हे मखुत धाःगु का। मखु ला, मखुथाय्। आः जस्तै कि झीपिं मनूत ला धाःसा हुन धया नि, झीसं खुया कयागु मरु, ह्यय्‌का कयागु मरु, छुइत दाया वयागु मरु, छुं याना मरु धाःसा थन सुं नं पुलिस वल धाःसा झीपिं ग्याये म्वाःनि। हला, यदि झीसं छुइत नं दाया वयागु, बेइमान यानागु, खुया वयागु धाःसा त कुने पुलिस छम्ह वयाच्वं धाःसा त मेपिं सुयां ग्याइ मखु, व छम्ह नं ग्याइ कि गुम्ह बांमलाक ज्या याना वःम्ह का, व बिस्युं धुंकीगु। व धाःगु का। उकिं जुयाः अथे यानातयागु हे मरुसा, पाप यानातयागु हे मरुसा, व ग्यायेमाःगु हे मखु धाःबलय् भाग्य हे वइ दत धकाः धाःसा वइ छु धन्दा वया? धाःबलय् ग्यायेमाःगु हे मखु धाःगु, हला। छु धकाः धाःसा भाग्य जक दत वया छुया धन्दा हं। यःबलय् वने, यःबलय् च्वने, वया छुया धन्दा धाःगु छु धकाः धाःसा थ्व गु मनूत ला झीगु जन्म जुइगु, मरण जुइगु धाःगु का। जन्म जुइगु धइगु नं थुलि हे जुइ धइगु मरुनि। सीगु धइगु नं थुलि हे जुइ मरुनि। यःबलय् वइ वया, व जन्म हे जुइ, हानं व यःबलय् हानं मनूत ला धाःसा वनी नि। व छुं हे धन्दा मरुनि। धाये थें नं तुं, गु मतलब छु धाःसा वयाच्वनागु, वयाच्वनागु पतिलय् झीपिं म्वानाच्वन, सिनाच्वन, दथुइ चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा गु ज्या यायेगु पति खः, व चाहिँ नि निरन्तरता जूसां नं भिंगुलिं यानाच्वनीगु जुयाः निंतिं व मतलब छु धाःसा वया छुं हे धन्दा दइ मखु धइथें नं तुं थन कयातःगु। उकिं जुयाः छु धाल धाःसा गु यःबलय् वने धाःबलय् गु छ मतलब छु धाःसा थन जन्म जू वल, मखु ला, छ अय् पति छुं हे धर्मया ज्ञान नं मकाः, अथवा छु धाःसा थथे पुण्य नं मयाः धाल धाःसा व मनूत पापी जुइ। पापी जुइ धुंकाः ला ज्यू मज्यू छुं हे मयासें ज्या याइम्ह, ज्या याइम्हय्‌सित छु धाःसा पापीम्ह पुरुषं अति दुःख सिल व धाःबलय् व अय्‌पिं पापीपिन्सं साप हे दुःख सी हं। दुःख सीगु गन सीगु ले धाःसा थन नं सकसिनं नं छिछिर दुरदुर यानाः तइ नि। ए, थ्व मभिंम्ह का, थ्व नाप संगति याये मज्यू का, अथवा हुनंनिसें वःसा मुखं सू याइ का। वइ नं दुःख नि स, जि वय्‌सा मुखं सू यात, जितः पत्याः मयात धाल। सिना वंसां नं मखुथाय् जन्म काल। व हे धाःगु का, पापीम्ह पुरुषं अति दुःख सिल धकाः वइ मनूत छु धाःसा नुगः मछिंकू धायेमाल का। उकिं जुयाः छु धाःसा झीगु थ्व जीवन धकाः धयागु पति पल पल हे छगू दुःख खः। उकिं जुयाः सीमाःगु नं दुःख खः, म्वानाच्वनागु नं दुःख खः। हला, उकिं सिनाः नं म्वानाः नं जन्मपतिं दुःख धाःबलय् थ्व चाहिँ नि पापीम्हय्‌सित ला सिनाच्वंसां जुल। झीपिं नं व धाःगु का। झीपिं नं सिनावनीगु नं दुःख हे खः, म्वानाच्वनीगु नं दुःख हे जुल नि। छाय् धाःसा रोग जुइ, हला, नये मखनी ला, रोग जुइ ला, अथवा मतलब कतःपिन्सं मतलब छु ला छुं धाइ ला, अथवा कतःपिन्सं मतलब छु ला, जिं मखु मखु ज्या याये लाइ ला, थ्व फुक्क फाक्क वं चाहिँ नि छु धकाः धाःसा याये, थ्व जन्म जुइ हे दुःख खः धकाः धयागु पति थन थाय् कनातःगु का। अले परलोक वनेयात पासा सुं नं मरु, न्हाचः वये धुंकल। छाय् धाःसा झीपिं याकःचा वइ का, नांगा वयाः पतिं वनी धकाः धाइ नि खला। छुं हे ज्वनावनी मखु, सँ छपु हे ज्वना, लं छकूचा हे ज्वनावनी मखु, सुका छपु हे ज्वनावनी मखु झीसं। हला, वःसां नं नांगा वल, वंसां नं नांगा वनीपिं धकाः धाये थें तुं। थ्व छु धकाः धाल धाःसा परलोक धकाः धयागु थ्व लोक मेगु लोकय् जन्म जुइत परलोक धाःगु का। अथे धाःगु छाय् छु धकाः धाःसा झीपिं थनं सिनाः मेथाय् जन्म काःवनीगु नां परलोक धाःगु का। उकिं व परलोक वनेत अब दुने झी मां वा, अबु वा, दाजुकिजा वा, पासा भाइपिं वा धकाः सुं नं वइ मखु नि। खला ख्वइबलय् ला जि नं का वा धकाः ला ख्वइ का खला झीसं। तर छु धकाः धाल धाःसा का छ नं याकनं छ्वये धकाः धाल ला म्हाः धाइ का। खला, झी ख्वयेबलय् ला जि नं वये धकाः नं ख्वइ नि, मखु ला। तर छु धाःसा म्हुतु जक छपाः जक का व। वनी ला मखु नि। का सा छ बासं वने मास्ति वःसा जिं छन्त छ्वयाबी नि धाल ला बिस्युं वनी का। उकिं व परलोक वनेत सुं हे पासा मरु। छु पासा दु ले धकाः धाःसा थःम्हं याकूगु पाप पुण्य थःवः ल्यूल्यू वइ व। ल्यूल्यू वइम्ह छु धकाः धाःसा च्वय् धाःथें नं पुण्य ल्यूल्यू वइ, वइ पासा। व धाल नि न्हाचः। न्हाचः छु धकाः धाःसा इष्टबन्धु व इष्टबन्धु व छुं नं मरु धकाः धाःगु दु नि। दान पुण्य गु यानागु खः, धयागु भिंगु कर्म यानागु खः, व जक पासा खः सिबय् त मेपिं मरु धाःथें तुं। थन नं मतलब छु धाःसा पाप यानागु व पुण्य यानागु व जक ल्यूल्यू वइ। मेपिं पासापिं सुं हे वइ मखु, वं न्ह्याक्व धाःसां वइ मखु। उकिं जुयाः छु धकाः धाःसा परलोक वनेत सुं हे पासा मरु, थःम्हं याकूगु पाप पुण्य थःवः ल्यूल्यू वइ व धकाः धाःगु। आः गथे ल्यूल्यू वइ धाःसा कुमाःया घःचाः चाल थें। झीगु जीवन धकाः धइगु, आहा, थौं जि सुख जुल, जि थें मतलब छु धकाः सुख दुम्ह सु दु ला, जि थें धिबा दुम्ह सु दु ला, मखु ला, जि थें बांलाःम्ह सु दु ला धकाः नं धाइ का। तर छु ला, कुमाःया चाकः हिलाच्वनी नि। छकः सुख, छकः दुःख ला चाःहिली नि व। हला, झीगु मतलब न्हापा धयागु छु धाःसा, छं आः सुख जुल धकाः न्हिले मते, दुःख जुल धकाः ख्वये मते धकाः धयागु न्हापा बुरापिं बुरापिन्सं धयातइ नि। हला, दुःख जुल धकाः चाहिँ नि छु धकाः धाःसा साप हे चित्त दुःख हे याये मते, सुख जुल धकाः मत्त हे जुइ मते, छाय्धाःसा झीगु जीवन छकः सुख छकः दुःख जुयावनाः नि थ्व कुमाःया घःचाः चाःहिल थें खः थ्व जिन्दगी धकाः झीत मांबौपिन्सं, बाज्या बय्‌पिन्सं कनातयागु व हे धाःगु का। थ्व चाहिँ नि हितु हिला वइ हो। उकिं थ्व नं सीका तयेमाः कि थ्व चाकर धकाः धयागु पति छु धाःसा गथे गथे यात अथे अथे चाकर चाकर हिला वइगु खः। उकिं ज्ञानीपिं, गुणीपिं, लोकयापिन्सं धाःगु, झी सकसितं नं धाःगु का। भाल पाव स्व वने धाल, भाः पियाः छकः स्व वने माल, छिमिसं स्व धाःगु का। भाः पियाः छकः स्व, छाय्धाःसा थ्व कलिजुग, न्हापा सत्यजुग ला मखु, थ्व आः झीपिं च्वनाच्वनागु ला कलिजुग। व कलिजुगय् खँक्व जुक्व निपुं कयाः ल्हाः वनेमाः धाः। थ्व कलियुगय् खः खँ कनाः ठीक जुइपिं मखु। ला छित छम्हय्‌सित भिंगु खँ कंसां नं अःखतं बिचाः याइपिं हं। उकिं थन छु धाः, निपुं कयाः धाल, बांलाक बिचाः यानाः चाहिँ नि वइत खँ कं कलियुगय्। खः खँ कंसां नं, जू खँ कंसां नं बांलाक बिचाः यानाः निपुं कयाः थुइत कने ज्यू ला मज्यू ला, गय् कने माली, गुकथं कने माली धकाः बिचाः यानाः जक कने सय्‌केमाः। छाय्धाःसा खःगु नं अःखः त्यानाः अपजस बी वं। धाःबलय् खःगु नं मखु मखु खँ ल्हानाः अपजस जक बियः। थ्व कलियुग धइगु। उकिं जुयाः छु धाल धाःसा लास्टय् वं छु धाल, लोकनाथ श्रीनिवास अति धर्मराज धाःबलय् थ्व श्रीनिवास धकाः धइम्ह सिद्धिनरसिंह महाराज धइम्ह यल जुजुयाम्ह काय् का व। हला, व उलय् बास च्वनाः थन राज चले यानाच्वंबलय् थ्व मतलब छु बज्राचार्य कविं थ्व च्वःगु धकाः सीदत का। उकिं व चाहिँ नि छु धाःसा श्रीनिवास मल्लयात करुणामय काय् धाइ का। व नं सीका तयेमाः, छाय्धाःसा वं यक्व हे करुणामययात झी बुँ तये माल ला, उइ मतलब छु ला जात्रापात्रा बांलाके माल ला, गुथिगान आपाः दय्‌के माल ला, उइत सेवा याये माल ला, यक्व हे यानाः वं दुगु थ्वं। जुया निंतिं थ्व चाहिँ नि करुणामय काय् धकाः धाइगु का। हला, अले मेगु छगू नं हानं छगू खँय् छु धाःसा, आः झी बुराबुरीपिन्सं स्यूगु थ्व। हला, व छगू नं कना तयेमाः झीसं, आः थुके वःबलय् तुं कने का। व छु धकाः धाःसा, थ्व चाहिँ नि छु धाःसा सिद्धिनरसिंह महाराज धइम्ह सकसिनं नं स्यू नि, यलय् जुजु हला। आः थनिं गुलि ति दत धकाः धाःसा व 400 ति दत न्ह्यःयाम्ह खँ का व। हला, 400 न्ह्यःयाम्ह खँ। वया चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा, आः थ्व चाहिँ नि भचा न्ह्याइपु पति का, अय्‌सां नं थ्व छकूचा सय्‌काः सीका तयेमाः धकाः जक छु जू वं धकाः धाल धाःसा, व सिद्धिनरसिंह महाराज नं करुणामय नाप साप हे भक्ति का वया। सिक्क हे भक्ति यानाच्वनीम्ह, तसकं भक्ति जुयाच्वनीम्ह हला। अले छु जुल ले धकाः धाःसा, करुणामय छकः छु मतिइ लुल धाःसा, ओहो, थ्व साप हे तसकं मतलब भक्तिभावम्ह जुयाच्वन खनी सभा धकाः वया चित्त मतिइ लुयाः चाहिँ नि छु धाःसा, सिद्धिनरसिंह महाराजयात साप हे व करुणामयनं नं स्वयेगु जुयाच्वन। तर छन्हु छन्हु छु जुल धकाः धाःसा सिद्धिनरसिंह महाराजं तेपेनिं छम्ह ब्याहा यात, व स्यू ला? स्यू ला व जिजस तेपेनिं छम्ह ब्याहा याःगु मस्यू ला? तेपेनिं छम्ह ब्याहा याःगु या, हला? ब्याहा याःबलय् आः तेपेनिं नाप जक भुले जुल। थः थ्याःम्ह चाहिँ नि गन च्वंम्ह धाःसा तंगलय् च्वंम्ह, हला? तंगलय् च्वंम्ह का वया। तंगलय् हितिफुसि च्वय् च्वंम्ह का हला वया। वया महारानी थःसि अन का। अले व चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा, मिखा बांलाक मस्वः हला, अपाय्‌सकं यःम्ह कलाःयात मेम्ह छम्ह कान्छिम्ह कलाः हल धायेमाल का, न्ह्याम्हस्यां कान्छिम्ह कलाः हल थथे जुइ ला खत नि, मखु ला। अले वं छु धाःसा जात्रा वल, थथे आः जात्रा वल, मखु ला, जात्रा हे वइबलय् आः चाहिँ नि छु धाःसा, ल्वहंखिलय् ला सलाः यंके माल। हला, उबा ला ल्वहंखिलय् सलाः यंकेबलय्, आः सलाः यंकेबलय् वं छु धकाः मतिइ तल धाःसा जितः जुजुं वास्ता नं याःगु मखु, मखु ला। जि थौं झ्यालय् च्वनाः स्वये, यदि वं मतलब जितः वास्ता हे मयात धकाः धाःसा जि सिनावनेगु धाःगु जुयाच्वन का। व रानीया मतिइ चाहिँ नि छु धाःसा जितः, अले थथे च्वनाच्वना, न्हापा चाहिँ नि छु धाःसा व करुणामय सालीबलय् नं जुजुपिं नं स्वः वइगु जुयाच्वन का। अले धात्थें व मतलब चाहिँ झ्यालय् च्वनाच्वन, आः थः भाःत नं वइगु स्यू, मखु ला। एकछिकं मिखा मब्वं हं। थ्व दुने सिद्धिनरसिंह महाराज एकछिकं मिखा मब्वंसे तप्यंक व करुणामय साथाय् वंबलय् साप हे वया चाहिँ नि सी हे सी वा, जि हे मजिल थ्व धकाः तसकं हे च्वनाच्वंबलय्, अले व अथे च्वनाच्वंबलय् चाहिँ नि छु धकाः धाःसा, गथे गथे मनुष्य ला, आः व सालासिला ला फुक्कफाक्क सिधल। अले अन खापा टक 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 याः वल। एकछिकं नं सिद्धिनरसिंह महाराज। खः का जिं मतलब सा वयात जक पुरा याना, करुणामययात पुरा याना, सिन्हः महाराज वल धकाः, आ, मिस्तय् छु काचा काचा खापसकं वल, मखु ला, जिमि भाःत आः सःता वल धकाः, तले फुक्क फाक्क तल। अले तर तय्‌तिया मिसु खँ खँ ल्हात, फुक्क फाक्क याना, व जे जे आ माउ, आ, दुसा कुसा छाय् जितः थुत मय्‌कू, येँ दे सुचा आ खँ ल्हात, मखु ला, खँ ल्हात, आ, खँ ल्हात खिन ला, अले वनेत्यल श्री नरसिंह महाराज, अले व मिसा सिक्क चलाख जुयाच्वन का। व सिक्क छु चलाख धाःसा, थ्व जुजुपिं धइपिं बदमासत, हला, आ जिथाय् वल, थ्वं मतलब छु धाःसा, जिथाय् वयाः नं छु धाःसा, जि मचा दत धकाः धाल ला, जि मचा मखु धाये थुपिं बदमासत, हला, छगू चिं काये माल धकाः कुन्तः छगू काःगु जुयाच्वन का, मिसाम्हय्‌सिनं। आ छपिं थन द्यं, थन वल मखु ला जिथाय्, थन छु धकाः धाःसा छपिं भाः मदु छपिं। जितः न्ह्यः चिन्ह छगू बियाबिज्याहुँ धाल का धकाः व कुन्तः छगू ब्यूगु जुयाच्वन का, हला। अले सुंक वन, वन यानाः कन्हय् खुन्हु छु जुल, करुणामय कुन्तः छगू तन का, अन हुल हुल जुल। अले मिसायाके कुन्तः छगू, करुणामय कुन्तः मिसाम्हय्‌सिके लानाच्वन। अले उखेपट्टि चाहिँ खँ ला हल्ला फल्ला जुल। श्री नरसिंह महाराज वं वये मखु। श्री नरसिंह महाराजया रूप कयाः करुणामय वं का। हला, व छु धकाः धाःसा सीत्यन नि। वया मचा दइम्ह चाहिँ नि छु धकाः धाःसा तसकं धर्मात्माम्ह मचा दइगु धकाः स्यूगु करुणामयनं। अय् जुयाः चाहिँ नि उद्धार यायेत बाखं का। हला, अले उद्धार यायेत वं ला, अले जूबलय् छु जुल धकाः धाल धाःसा श्री नरसिंह महाराज करुणामयके साप हे तं पिहां वल। छाय् धाःसा आ व जिगु रूप कयाः वया कलाःथाय् वं धकाः सिल वं। छाय् धाःसा कुन्तः छगू तं वइके कलाःम्हय्‌सिनं क्यंबलय् करुणामय का बरबाद हे जुल का, छु याये का। लिपा छु धकाः धाःसा करुणामययात वास्ता हे मयात श्री नरसिंह महाराज हला। वास्ता मयात, वास्ता मयाःबलय् अले वं छु यात धाःसा कृष्ण भक्त याइगु। अले छु जुल धाःसा, अले हानं वास्ता हे मयासें सुंक च्वनाच्वन, च्वनाच्वन, वास्ता हे मयात का। अले थुखेपट्टि छु ला हानं आइकं जात्रा जुल। जात्रा जूबलय् आ गाबलं साला हाल नि। आ व ला अन महाराज ला अन च्वनाः स्वयाच्वनी। स्वयाच्वनीबलय् व छु धकाः स्वये, जिं जात्रा स्वये वने मखु धकाः स्वइ मखु वं। एक मिखा ला वनी नि। वनीबलय् कृष्णदेव जुयाच्वनी वं। व रथय्, ए, कृष्णदेव जुल ला, या ज्यू, नमस्कार। एक छकः यात ला, आ, करुणामय जुयाच्वनी वं। हला, अथे जक यानाः दिक्क जुल धकाः धाइ। अले व हे सम्झना यानाः व चाहिँ नि छु धकाः धाःसा, श्री नरसिंह महाराज थ्याःम्ह कलाःयापाखें श्रीनिवास मल्ल धइम्ह जुजु जन्म हे जूगु खः। अले व हे कृष्णदेव हे जुयाच्वनी व। छकः स्वयेबलय् कृष्णदेव जुइ, छकः स्वयेबलय् करुणामय जुइ, व हे जुया निंतिं आः चाहिँ नि छु धकाः धाःसा, झी ज्याउला जात्राबलय् चाचु दइगु दु नि, हला, चाचु नीबलय् चाहिँ नि छु धाःसा कृष्णदेव जुयाच्वनी हं व। उकिं जुयाः झी व अन खय्‌नीत वन बा चाचुं यक्व दु का। इमिसं छु याइ धाःसा व करुणामय धकाः याःगु मखु का इमिसं, कृष्णदेव धकाः मानय् याःगु। व नं सीका तयेगु का। मत छ्वय्‌के इमि, झी करुणामय धकाः मानय् याःसा इमिगु भाषां इमि मनूत ला कृष्णदेव जुयाच्वंगु जुयाः कृष्ण व मतिइ तयाः कृष्णयात पुयावःपिं का। अथे धकाः नं सीका। उकिं जुयाः थ्व छाय् धयागु धकाः धाःसा झी पुलां पुलां बाखनय् थथे थथे नं न्यनेमाः धकाः तयातयागु का। थ्व चाहिँ नि छु, अले आ झीसं न्यनाबलय् ला थथे भचा सां वल नि। उकिं थ्व श्रीनिवास मल्ल गुम्ह कि छु धाःसा व हे करुणामय काय् धयागु जुया निंतिं लोकनाथ श्रीनिवास धयातःगु। खला, आसन धाये खला। उकिं जुयाः थ्व लोकयात हित याइम्ह जुया निंतिं लोकनाथ धाःगु का। लोकयात हित याइम्ह जुयाः लोकनाथ श्रीनिवास अति धर्मराज, छपिं धर्मय् तसकं च्वय् लाःम्ह खः। प्रजा सुखी बिलसा नं वया प्रतिपाल, छलपोलं मतलब छु धाःसा बिलसा ला ब्यू प्रतिपालन सुइत प्रजायात सुखी जुइमा धकाः प्रतिपालन याःम्ह खः। तर अय्‌सां नं छन्त छु धकाः धाःसा, दारिद्र्य दुःखी खनाः करुणा स्वयां मरु, तर छलपोलं चाहिँ नि करुणा तयाः प्रतिपालन याना बिज्यात धाःबलय् दरिद्र धकाः धइपिं झी मनूतय् तसकं दुःख जुयाच्वंपिं, अथवा मतलब नये मखनाः दुःख जुयाच्वंपिं, अथवा चाहिँ नि छु धकाः धाःसा सुनानं करुणा तया मच्वंपिं गुलि नं मनू दु खः। छलपोलं प्रजा सुखी बिलसा वइ प्रतिपालन याना छलपोलं यानातल। उकिं जुयाः लास्टय् तन्नमामि देव बुद्ध धर्म संघ, छलपोल बुद्ध धर्म संघयात नमस्कार याना धकाः थ्व छगू लाइन च्वयाबिल का छम्हय्‌सिनं। आ थ्व चाहिँ नि झीत छु थुइकल ले धाःसा झीपिं नं थ्व संसारय् गुलि नं दु, थ्व धात्थें थिर जू मखु खनीसा, झीसं नं फक्व सक्व फक्व भक्ति याये, सक्व फक्व धर्म याये, छवाः छक्व मरुम्हय्‌सित बी, मखु ला, थ्व चित्त छगू नं झीके वन धाःसा झीपिं नं पुण्य झीसं बैंकय् मुने थें मुने दइ। उकिं छिमिसं नं छकः थथे स्व धाःगु, थुकिं अर्ती काये दत धयागु का। थुकिया भावार्थ थुलि हे का। हला, उकिं थिर मखु थ्व संसार धयागु छु ले धकाः धाःसा थ्व धाःगु धकाः सीका बिज्याहुँ नि। आ थ्व छकः आ झी थुकिया विषयलय् प्रश्न दु ला? छुं दःसा धयाबिज्याहुँ मला, मखुसा आः झी हानं छकः ब्वने का। आः थ्व खः ला मतलब छु ला, हां, थ्व छम्हय्सिया थथे तयातइबलय् बाखंया रूपं वं खनीगु का व। खनीबलय् वइ च्वइगु का। आः थ्व च्वइबलय् छु धाःसा थ्व आपाः दु मखुनि। मेमेगु तसकं पुलां पुलांगुलिं जस्तै सापय् सापय् च्वयेला पुलां पुलांगुलिं छन्द छन्द संस्कृतं च्वयेबलय् छन्द हंकाः च्वइ का। थ्व नं छन्द हं। हंसां नं छु धाःसा थुके क्वात्तु सुंक मतलब छु धाःसा भावार्थ तयातःगु मरु का। गथे कि क्वात्तु सुंक भावार्थ तयातःगु झी आलिपतय् वइ का। व छु धकाः धाःसा स्तुतमपि सुरसंघैः सिद्धगन्धर्व नागा धइगु पति उके वइ का। स्तुतमपि ब्वनेगुलिइ वइ का। तसकं क्वात्तुक तयातःगु का। देवम्ह न्हूच्या क्वात्तुक तयातःगु का उके। छगू छगू इलय् छगू छगूया भावार्थ तसकं बांलाक। अय् झीपिं आलिपतय् वने हला। आः थुकेत लागि आः झीसं नेवाः भाय् नं जुया निंतिं, आः नेवाः भाय् निगू स्वपु नं तयागु का झीगु कार्यक्रमय्। जस्तै कि झीपिं नेवाःतय्सं नेवाः भाय् नं धायेमाः। कन्हय् वयाः नेवाः तनावनी धकाः नमस्कार याये जिं नं स्वयम्भूया शरण धाःगु थें थें नं तयागु दु का। हला, स्वपुति नेवाः तयागु दु थुके। अले मेगु चाहिँ नि संस्कृत भाय् तुं जुल का। अय्सा झीसं छु याये धकाः धाःसा छपु छपुया, छपु छपु मतलब छु धाःसा थथे हे भाव कनावने धुन। थ्व धाःगु, थथे धाःगु, थ्व धाःगु, थथे धाःगु, थ्व धाःगु, थथे धाःगु धइगु झीके भचा वइ का। आः उखुन्हु चाहिँ नि छु धाःसा करुणामयया रूप रंग थज्याःम्ह, थज्याःम्ह, थज्याःम्ह वन। आः व थ्व धकाः धाःसा छु धाल धाःसा लोकेश्वरया पतिया भक्तिम्हय्सित वया हे टाइमय् चाहिँ नि थिर मखु थ्व संसार धकाः छम्ह वज्राचार्य कवि छम्हय्सिनं थ्व फुक्कसित नं झीत नं ज्याछिंक छपु च्वया बियावंगु पति जुयाः थ्व थुलि प्रचार जुल कि झी जूसा बाः बहिली सकसिनं हे ब्वनी यनं यः का थ्व। आः वं छु धकाः धाःसा थ्व न्यालय् तयाः च्वया नं बिल, थिर मखु थ्व संसार स्व। आः गुलि गुलिसिनं यक्व ब्वनी दु का। म्हिगः वल थने वल जनमया भूमि स्व, पर्वत क्वबा वल खोजोल संसार, तं नमामि देव बुद्ध धर्म संघ, यःबलय् वने यःबलय् च्वने वया। थथे नं ब्वनीपिं दु का। हला, आः झी भचा भिन्न ब्वनागु का। ब्वनेमाः झी थें ब्वनेमाःगु खः। तर मेथाय् मेथाय् स्वःबलय् लय् मिलय् मजू थें च्वंसा अथे मखु कि इमि चल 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 यानाः ब्वनीगु, गथे न्या वनी थें नं तुं हे। हला? अथे ब्वनीगु जुयाच्वन का। आः उकिं आः थौंया थ्व खँ थुलि हे जुल। आः झीसं थौं थ्व हे छकः ब्वना, अले झीगु कार्यक्रम थौं सिधय्का छ्वये। आः कन्हय् चाहिँ नि छु धकाः धाःसा सिधय्के न्ह्यः बुद्ध बुद्धया छगू निगू लाइन छगू कयावने धकाः थौं मतिइ तयावयागु का। ताकि छु धाःसा वसपोलपिं नं ब्वनी थन थन अथे हे खः। अय्सां निगू लाइन तयावने धुन। कन्हय् अले प्यंगू लाइन तःसां जिल, छुंगू जा जिल, कन्हय् वये नं वये, मखु ला छुं असिं मरुसा। झी आः निन्हु ति कर्फ्यू किर्फ्यू जुल, यानत्यान जुल, वये मफुत हला। यदि मतलब कन्हय् अय् छुं नं मन्त धकाः धाःसा ज्यू वये। मखुसां नं थौं तयावने धाःसा वया लचं कन्हय् छपिं ब्वना झ्वःसां ज्यू धकाः धाइ। आः थ्व छकः ब्वना बिना थौंया कार्यक्रम सिधय्का, अले व बुद्ध बुद्ध छकः निपु ब्वनावने का नि। अले टाइम ठ्याक्कै जुइ का झी। का सकसिनं नं आः थ्व छकः काये का नि। ओं नमो।